ବିଦୁ ଭିନି ବିରାଜ আমি দেখিল আউ দিন কেইটা পরে ঘরকু বহু হয়ে আসুথবা এই মফসলি ঝিওটা কথা কହୁছি না তা তুণ্ডରୁ অমৃত ধরি পড়ুছি ধন্য হইগলি রে মা কথা শুনি মো ধন্য হইগলি এ বসা ইয়ে হচ্ছতি তো শাশু যা তাঙ্ক ବି ମୁଣ୍ଡି আমার ଝିଅର ସବୁଠାରୁ ବଡ ସାଙ୍ଗ ହଉଛି ତା ମା ଝିଅଟିଏ ବାହା ହେଇ ବାପ ଘର ଛାଡି ଶାଶୁ ଘରକୁ ଆସିଲା ପରେ ଯଦି ତା ଶାଶୁ ମୁହଁରେ ଦେଖିପାରେ ତା ବୋହୁର ମୁହଁ ଶାଶୁ ପଣତରେ ପାଇପାରେ ତା ବୋହୁର ସ୍ନେହ ତା ସେ ଝିଅଟା ନିଶ୍ଚୟ ଭାଗ୍ୟବତୀ। ମୋ ବୋଉ ତ ଆକାଶର ତାରା ହେଇଯାଇଛି। ଆପଣ ମୋ ପାଇଁ ମୋ ବୋଉ ହେବେ ନା? अरे माँ तू किमिया जानी कि ये झील सहित मो पुअर बाहाघर शीघ्र कर दियो। ये साधारण झील नुहे स्वयं लक्ष्मी ठाकुराणी स्वयं लक्ष्मी ठाकुराणी। छोट बसा ये होचंती तो दियर विराज आ ये होचंती तो ननंद बिनु। मो बोहू कहूतिला खरार तातीरे बरसा छड़रे एकाठी हे रहिबा दुख सुख सब बांटी नबा आमे ए घर को मंदिर करिबा। स्वयं लक्ष्मी ठाकुराणी घरे पाद दानो समस्त को निजर कर सारे विराज बाबू तमे किछि कहू न जे आई मु कोन कहबी मो बो तो मते किछि कहबी तथापि तुमको देखि तुम कथा सब सुनि साइबा परे मोर सब अंक गुडा के जेमति भूल हे जाउछि देखिबा आगु कोन होछि। ए বিদু ভিনি আরে জানছ কোন ঘর ভিতর যাই রোষে কামড়া শিকার ছাড়ি দিও তুই যে আমার বহু আগে আমার ঘরে খাইকে যাবি। ले